जोहार संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हो। त संगवारी हो, मैं यहाँ आ हो मोर मायके, त आप मन ला दिखाहूँ मोर माँ घर ला। आप मन हा बहुत कमेंट करत रहे हो ना कि आपके मायके के ब्लॉग बनाओ करके, त मैं हा आ गे हो। अउ हमर घर के पास ना एक ठन जंगल हे, वहीं यहाँ हमन हा फोटो शूट करे बर। मोर सहेली से मिलो, ए हरे मोर सहेली रानी, ए हा शर्मात हे दे। अउ वो साइड भी खड़े हवे, वहू मन एकदम शर्मात हे, भाग गे हवे मन हा, है ना। त हमन हा फोटो शूट करे बर आहन अउ कुछ रील बनाबो कहिके आहन संगवारी हो। मैं हा एदे तैयार हो गे एकदम, है ना। त ब्लॉग में बने रहू अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दहू। मोर माँ पापा मन ला भी दिखाहूँ, है ना, अउ मोर माँ घर ला भी दिखाहूँ आप मन ला। त ब्लॉग में बने रहू संगवारी हो। अउ देखो भांचा खड़े हवे अउ मोर हस्बैंड भी खड़े हवे ओकर ना। अउ हमर घर के पास में ना जंगल हे, ओ दे घर मन दिखत होही, मतलब जूम करके दिखात हूँ, वही पास हवे हमर घर हा। अउ हमर घर के पीछे में ना नदी भी हेवे, त एमन ह ना अभी नदी में नहा के आइस हेवे। नदी में नहाबो करके ना वहाँ नी नहाए रहिस हे दीदी यहाँ, त एमन ह नहाइस हेवे, है ना। अउ हमर घर के पास में जंगल हे, वहीं आहन फोटो शूट में एक नंबर हे संगवारी हो, आप मन भी आ सकथो यहाँ, है ना। अउ मोर मायके के नाम हे बोरेंदा गांव, बोरेंदा गांव नाम हे, यहाँ पाटन के पास होथे संगवारी हो, है ना। एमन ह शर्मात हे, मोर सहेली मन ह, ए दे रानी हरे मोर सहेली। शर्माथे संगवारी हो एमन ह, वे ब्लॉग में आए बर शर्मात हे एकदम। त एमन ला दिखात हूँ आप मन ला, ए दे हमर हस्बैंड जी। तो चश्मा कहाँ है जी? नीला है। तो आप मन नजारा देख सकथो, मस्त लगत हे, एकदम हरा भरा लगत हे जी। हमन ह ना पहले यही में आन फोटो शूट करे बर ना कामनी, वहाँ पे यही में फोटो शूट करे बर आन संगवारी हो। पहले ना शादी नहीं हो रहिस त बड़ घूमन हमन ह। मस्त हेबे यहाँ जंगल ह, अच्छा आथे फोटो ह। यहाँ शूटिंग भी हो चुके हे, फिल्म वगैरह के शूटिंग भी होथे, है ना। तो चलो ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, आप मन ला मोर घर ला दिखात हो, मोर मायके के घर ला। तो ए हरे मोर मायके के घर, बहुत अलग हे संगवारी हो, एकना ज्यादा अकन घर नहीं हेबे, त आप मन ला पूरा अंदर से दिखात हो, है ना। अउ ओ पार ना नदी भी हवे, मोर घर के पीछे में ना नदी भी हेबे। मस्त खुला जगह में मस्त लगथे संगवारी हो, त आप मन ला दिखात हो। ये देखो, यहाँ से एंट्री करथन हमन हा। ये मोर पापा हरे। ये दे हमर छोटे से घर हे संगवारी हो, ज्यादा बड़े तो नहीं हे। पानी गिरे ना त पूरा है ये है ना, पूरा धोवा गे हेबे दीवाल ह, माटी वाला हरे तेकर सेती। ये दे, अब मैं ह रहव ना, ए मन में पूरा फूल बोए रहव, ए मन में पूरा फूल वगैरह लगाए रहव। अभी ये दे पापा मन लगाए हेबे, है ना। तो ये दे संगवारी हो, ये हरे हमर घर। देखो, दे हरे बाड़ी, अउ ना घर के पीछे में नदी भी हेबे, त आप मन ला दिखात हो नदी ला। दे हाय। ये देखो, घर के पीछे में नदी भी है और सोलर पैनल भी लगे है बहुत सारा। एकर ना अउ ज्यादा कन घर नहीं हेबे, एदे दो चार ठन बस हेबे घर। ओदे वाला जंगल में गे रहेन हमन फोटो शूट करे बर, वही दिखत हे ना जंगल, ते वाला में गे रहेन। ये देखो नदी, जस्ट घर के पीछे में है नदी। मैं ना यही नहाए बर जाऊँ, यहाँ रहूँ त नहाए बर जाऊँ, मस्त लगत हे। खारून नदी हरे संगवारी हो, खारून नदी कथे ला। वो दे हमर घर के पीछे हरे ह। देखो पपीता मन फले हे। एदे नीचे हरे ह। तो चलो संगवारी हो, अंदर ला दिखाहूँ आप मन ला। एकदम ही ज्यादा ही धूप हेबे। घर के पीछे नज़ारा मस्त लगथे संगवारी हो। शाम के समय में ना वो अच्छा लगथे, काबर कि अभी 4 बज गए हे, तो 4 बजे अउ एकदम ज़्यादा ही घाम रथे। तो चलो आप मन ला अंदर ला दिखात हूँ। पापा आ गए। संगवारी हो, ए हरे मोर पापा। देखो कथे पापा ह ना। और ना ए तरफ ना किचन हे, ए ह ना सीट वाला हरे, और ए तरफ किचन हे। ए दे चाय मढ़ा हे बेबी, चाय बनाथे माँ ह। ए हरे किचन। गैस उड़त तइसे लगत मा। तो ए ह मोर मम्मी हरे, ए दे मोर माँ हरे संगवारी हो, ए दे देखना हे, एंड हल। ए दे माँ अउ पापा दोनों झन खड़े हे, ए दे। ए मोर माँ हरे। हा दे बैठे हे। ए देखो संगवारी हो, दो ठन रूम बसे बे। ये देखो, मोर माँ घर मस्त लगथे यहाँ, छोटे से भी लेकिन बहुत अच्छा है घर हा, है ना। ये दे रूम, यही रूम में ना मैं रहा, ये हरे मोर रूम, यही रूम में मैं रहा संगवारी हो। ये दे सिंपल है। अरे टुनटुन, ए बैठे हे मन। और ये हरे भगवान रूम। ये दे। ए दे, सबो झन बैठे हे बे। अभी हमन ह ना घर निकलबो संगवारी हो, घर जाबो। शाम के 4 बज गए, 4 से ज्यादा हो गए का? 4:30 होने वाला है। 4:30 होने वाले हे कहाथे। अउ भास्कर हो तो मोबाइलेच देखाथे भास्कर ह। ये तो मोर दीदी के लड़का है संगवारी हो, ये दिन भर मोबाइल में चिपके रथे। अरे भास्कर, मोर मोबाइल। तोर मोबाइल नो है, मोर मोबाइल है। देख, देख। का करे? तो पापा करे? हाँ। तो पापा ल मैं दे रहे मोबाइल ला, मोर मोबाइल है। चलो संगवारी हो, हमन ह घर जाबो, अभी निकलबो, घर जाबो। ओकर हज गरमात हेबे, एकदम ज्यादा ही धूप हेबे, है ना। अउ ओ साइड ना मोर बड़े पापा घर है, मोर बड़े पापा मन यही पास हेबे, ओ वाला घर हरे, ओ वाला है मोर बड़े पापा घर हरे। चलो जाबो काजी, निकलबो अब, शाम के 4 बज गए। हमन ह जाए बर निकलत हन अब। पापड़, ये पापड़ माँ ह पापड़ जोड़त हे हमर मन बर। पापड़, शादी के पापड़ बचे छे, हमर शादी होइस ना, तेकर पापड़ बहुत सारा ले डरे रहिस हे, त पापड़ बचे हे, डिक्की में डाल दे माँ। तो चलो संगवारी हो, जात हन, पैसा दे लगी लइका मन ला। बड़ी माँ देखत हे, कनो जाबू का जे पाँव पर के आ जाबू ओकरो मन के। बड़ी माँ मन घर उठात हे कथे। ये देखो, अपन बेटा ल पैसा देत हे। मौसा का दे बेटू, मौसा का दे। साहेब कर दब दूँ। हाँ। ए जी। धर पैसा, वो दे पैसा धर। खाई देबे तो खाई। डिक्की में डालत हे पापड़ ला। कौन देखत का तो? बड़ी माँ रही सही करत का हाथ रही। हाँ, दिखा हो पूरा नदी वगैरह ला, पीछे में नदी है। कुछ नहीं लगा है अभी बाड़ी में, नहीं तो एमन में ना पूरा सब्जी बोआए रथे। बरसात दिन में ना पूरा सब्जी बोए रथे यहाँ तक से। तो अभी पूरा सूखा पड़ गए हे। बोर ह चलत हे बे ओदे। छेना रखा है, छेना। चूल्हा कदे करवाना है सोमा? चूल्हा नहीं है यहाँ? अरे वहाँ चूल्हा तोप दे धमेला में। यहाँ दे मन ला लिपेस का? बरंड धरे हस। हाँ, पानी गिरिस त मिट्टी वाला हरे संगवारी हो, तेकर सेती धोआ जाथे, पानी वानी गिरथे ना, तब धोआ जाथे पूरा दीवाल मन ह। नल हा चला, नल हा नहीं चले या। ए दे पूरा ना, ए माने पूरा फूल बोआए रहे संगवारी हो, एकदम मस्त गार्डन असन दिखे, पूरा बोआए रहे फूल। अब तो एला फ्लोरिंग कर डरिसे, नहीं तो मिट्टी वाला रहिसे ना, ते मन में पूरा फूल बोए रहा, मस्त दिखे। ए दे फूले हेवे, छोटे छोटे फूले हे फूल मन ह, मस्त। गुलाब फूल तको मस्त दिखत हे। अदे माँ बैठ गे हे। चल, हमर घर जावे का माँ? चल ना। चल। चलो संगवारी हो, जात हन अब। हैं? ये देखो हमर गाड़ी। वो तो है एकदम से काय काय करता। यहाँ दिल देखना है, जाहूँ कहीं निकल के चप्पल वप्पल पहनना। चल जाबे बेटा। वो दे हरे हमार बड़ी माँ घर। चलो। चलो। जान तो बड़ी माँ घर जाबे का एक समय? ए? चलो तो एक निंग जथन। ए संगवारी हो, कौही मंदिर, यहाँ ना बहुत बड़े मेला लगथे कौही मंदिर में, कौही के मेला। हाँ, ब्लॉग तो बना रहे हो यहाँ के, ओ टाइम आए रहे ना, तब ब्लॉग बन के संगवारी हो, आप मन ह देख सकते हो मोर यूट्यूब चैनल में। मेन मंदिर ओ वाला हरे हो जो दिखत हे ते ह प्रवेश द्वार।